ते ओकरा के सूटा वाली मत बोल। ता का कही अप्सरा कही। हाँ अप्सरा, आजकल के अप्सरा ऐसा नहीं होली से धुआं छोड़ोली, देख कितना संस्कारिक दिया। अगर वो आज न रहती ना तो हर बेटा घर के अंदर ना जेल के अंदर है। आखिर का गुनाह है वो औलाद के जौना के अनाथ के जीवन जिए पर मजबूर कर दिया गई। प्यार के बंधन 16 फरवरी से आपके नजदीकी। आज से 9 साल पहले खेसारी लाल के वो गाना आई रहे। फिर क्या हुआ? वो गाना बम्फर हिट भई रहे। गाना में खेसारी लाल कूद कूद के खूब डांस कइले बाड़े। पब्लिक गाना के इतना प्यार दुलार देले बिया कि वो जमाना में वो गाना पूरा हिट हो गइल बा। खेसारी लाल यादव के वो गाना, तो खेसारी लाल वो गाना के तनी सुना दो। कि ये गाना के बोल बा कि ताहार मुस्की कायल बा आ दिल हमरो घायल बा। लो तू लो ये सोचत हो बोलो क्यों कि 9 साल पहले के गाना ई काहे ओकर बात बतियावता। तो अभी हमारे वीडियो में बन रही, तो हम चाहतानी कि ये गाना के रीमेक होखे। तो नो चुपा चुपी जेंगे हई दूगो गाना के रीमेक भई रहे, वही में एहू गाना के रीमेक करे के पड़ी तरह ब्यास। गाना के रीमेक से तारा फायदा का हुई इहो बताओ तनी। बात साफ बा कि ठंडा तो खत्म होखे वाला बा, गर्मी चालू होखे वाला बा। हई तो गाना गर्मी वाला मजा देवेला। आ जौन ये गाना के लिरिक्स बा ओकर तो कोनो जवाबे नहीं। आ उ गाना आज भी सुनला पर देह में करेंट साफ हई जाला।